हां सगळ्या दसऱ्याचे शुभेच्छा सगळ्या गोंयकारांक तशेंच म्हज्या पेडणेकर भावा भयणांक. आतां आमी आयज आसात मालप्या जाग्यार, जे हायवेसून एक धाकटोसो एक रोड केला भितर दुसरे सायडीक वचपाक. त्या फाटल्या दिसांनी जी माती दरड कोसळ्ळी त्याच्या खातीर ह्यो जो रस्तो आसा आनी हे जे टर्न आहा कितले भयानक आसा हे तुमकां आतां कळ्ळें आसतलें. प्रत्येक जी व्हडली बस स्पेशली वयता तेन्ना ती बसीचो जो फाटलो भाग तो ताका लागताच आनी ते झरकटे लागलेले आज दिसतात. खरें म्हणजे लक्ष आमचे कोणाचें आसा काय हे खरें म्हणजे लक्ष आसूंक जाय आसले एक्झिक्युटीव इंजिनियराचे PWDचे तशेंच कलेक्टराचे. हे आता कितले पावस गेलो कितले दीस जाले हे रुंदीकरणय जावंक ना कांयच जावंक ना. हे कितले भयानक आसा. तशेंच आतां तुमकां एक फुडें व्हरता फुडें कितले भयानक खड्डे आसात ते तुमकां दाखयता. कारण हयसर भयानक वयताना गाडी जी वयर सरता ती स्लो वयची पडटा. तुम्ही पण द्या. टू व्हीलर डेंजर आहे. आमच्या मुख्यमंत्र्याच्या हांव नजरेक हाडूंक दिता. आमी फक्त 5 मिनटां रावल्या कितली ट्रॅफिक ही नॉन स्टॉप आसा ही तुम्ही पळोवन घेयात. सो CM साहेब प्लीज पेडणेकर ते तुम्ही पाल याच्यामध्ये काय बोलणार तुम्ही? आता तुमची गाडी लागली खाली. आता किती महिने आले? 6 महिन्यापासून आम्ही इथे असंच गाडी आपटतात. आमच्या गाडीचे स्लो गाडी आहे खालची. आमचे स्पोर्ट्स कार असल्यामुळे ते आपटतच जातात ते नेहमी असं. मग हे आता बरेच महिन्यापासून चालू आहे गाड्या आणि चालू आहे खड्डे वगैरे नाही समोरून गाडी वगैरे आली तीव्र उतार असल्यामुळे आम्ही आता सरकाराला सांगतोय जेणेकरून ते ऐकतील अशी आशा आहे. प्रवाशांना त्रास होतो ना भयानक आहे एकदम भयानक. प्रवाशांना त्रास होतो. जावंक जाय तेच सारखी गरज आहे रे रस्त्याची तेच आम्ही सांगतात पण ऐकूंक तयार ना आमचे सरकार म्हण.